जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। तो आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन हा स्वस्थ अउ मस्त होहू। तो हमू मन हा सबो झन हा स्वस्थ अउ मस्त हवन। तो बड़े मन ला मोर तरफ से प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, मोर ब्लॉग के शुरुआत में हा सुबह से ही करत हावों। तो संगवारी हो, चलो मोर ब्लॉग के साथ में आप मन हा बने रहो। तो चलो संगवारी हो, मैं हा आप मन ला अनन्या से मिलात हूँ कि अनन्या हा आज का करत हावे। ऐसे तो ड्राइंग कॉपी ला ले हावे ड्राइंग बनाए बर, और अपन ड्राइंग पेंसिल मन ला भी ले हावे, काबर कि गर्मी छुट्टी लग गए हे तो बोलत हे कि आज मैं हा ड्राइंग करहूँ ऐसे करके। तो ड्राइंग के बनाए के आज ओकर मन हावे, तो वो हा फिर ड्राइंग बनाथे, कुछ देर पढ़थे, कुछ देर ड्राइंग करथे, काबर कि गर्मी के छुट्टी हे तो स्कूल वगैरह जात रहिस हे तो बहुत अच्छा लगत रहिस हे। ऐसे तो लॉकडाउन के वजह से स्कूल नहीं जात रहिस हे तो घर में ही बहुत ज्यादा ओमन हा बोरिंग होए, काबर कि स्कूल जाथे तो चार फ्रेंड मिलथे तो ओकर मन से गोठ बात करथे तो मन ला बहुत ज्यादा ही अच्छा लगथे। तो चलो मैं हा अनन्या हा का बनाथे ओला मैं हा आप मन ला मैं हा दिखाथों। तो देखो संगवारी हो, आज अनन्या के मन करे हावे अपन ड्राइंग बनाए के, तब मस्त ड्राइंग बनाथे। तो चलो देखथन अनन्या हा कैसे ड्राइंग बनाथे, मतलब बहुत सुंदर ही बनाथे ड्राइंग। तो ये देखो मस्त ड्राइंग बनाए हे। ये देखो, का चीज हरे बेटा बनात हस तेन हा? पता। ये देखो परी हरे हा, परी, परी बनात हे। और एकर चुन्नी ये हा, ये वाले चुन्नी हा मस्त लहरात हावे ए दे। और मस्त अच्छा बनाथे ड्राइंग ले हा, बनाए के ला बहुत सुंदर बनाथे। अभी एमा कलर नहीं डाले हावे, शीश से ही बना हे अभी, और बहुत ही सुंदर लगथे ये देखो। और भी बना हे ये देखो, ये वाला पेंट जो कि अभी अधूरा हावे, पेंट वाले हरे एहा, लेकिन अभी एला कंप्लीट नहीं करे हावे। और ये देखो, ये वाले भी बनाए हावे, ये दे, ये वाले भी बहुत सुंदर से बना हे। और ऊपर में नाम लिख दे हे अनन्या, ऐसे करके अपन नाम लिखे हे कि ये अनन्या हरे, ऐसे करके। और बहुत सुंदर से ड्राइंग बना हे, बहुत ही ज्यादा अच्छा लगथे ये ड्राइंग ह बनाथे त। और अभी ऐसी मतलब मोबाइल से ही देख के बनाथे। और ये देखो छाता लेके भी मस्त, मतलब भाई जो है वो अपन बहन ला छाता से बचाथे बारिश होही त ऐसे करके। तो ये वाला चित्र भी बनाए हावे और ए तरफ भी बनाए हे मस्त। ये देखो छोटे से टेडी बेयर और ये तरफ लड़की बैठे हे, ऐसे वाला चित्र बनाए हे। मतलब ड्राइंग बहुत ही अच्छा ड्राइंग बनाथे एहा। और ये देखो कि भाई हा अपन बहन ला लेके जात हे, अउ भाई हा पकड़े हे चूहा, अउ बहन हा पकड़े हे जो गाड़ा बइला हमन चलाथन ना चक्का वाला, वही हरे संगवारी हो। तो ये देखो गाड़ा बइला मस्त रस्सी में बांधे हे, मतलब बैल हरे हा, बैल नहीं, हाँ बैल हरे जो चक्का हवे, ऐसे हवे, तो एला एहा पकड़े हे। तो बहुत सुंदर ही ऐसे ड्राइंग बनाथे और बहुत ही अच्छा बनाथे अनन्या हा। ये देखो अनन्या, अनन्या मस्त ड्राइंग बनाए हे। ये देखो अभी अउ बहुत सारा ड्राइंग बनाए हे, काबर कि अभी ओकर लग चुके हवे गर्मी छुट्टी हा, तो गर्मी छुट्टी में अपन यही काम ला ओहा करत रथे और कुछ समय होथे तो पढ़ाई भी करथे। तो संगवारी हो, मेहा सुबह कन के नाश्ता ला करे के चालू कर दे हावों। तो आज सुबह कन हमर यहाँ बने रहिस हे संगवारी हो, देखो इडली बने हे, एकदम मस्त सॉफ्ट इडली बने हावे, बहुत ही अच्छा लगत हे खाए में भी, बहुत ज्यादा अच्छा टेस्ट लगत हे। और बहुत दिन के बाद में आज बने हावे इडली, तो इडली खाए में बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे और बहुत ही टेस्टी बने हावे। तो फिर बने हे एमा नारियल के चटनी भी बने हे, नारियल के चटनी के साथ बनाए हे फूटे चना जो आथे, ओला भी पीसे हवे और नारियल भी पीसे हे और हाँ, कुछ कुछ मिला के एमा पीसे हे चटनी ला, बहुत ही ज्यादा टेस्टी लगत हवे। और ये मा रखा हे कटोरी में, मैं हा अलग से निकाल ले हूँ अपन लिए सांबर। तो फिर सांबर ला मैं चम्मच से खाहूँ ऐसे करके, और मोला पूरा मिक्स करके खाए में ना संगवारी हो, मोला बिल्कुल भी पसंद नहीं है। एकर वजह से ना मैं हा मस्त ऐसे डुबा डुबा के खाथों। मोला बहुत ही अच्छा लगथे और बहुत टेस्ट आथे, ऐसे लगथे। अगर सब हम मिक्स कर देबे तो फिर उतना ज्यादा टेस्ट नहीं आए, तो मैं हा ऐसे ही खाथों। तो चलो फिर आप मन हा बने रहो मोर ब्लॉग के साथ में। और देखो बाबू भी हा मोर साथ इडली खाथे, है ना बेटा? इडली खा रहा है ना? अच्छा लग रहा है ना इडली? इडली का टेस्ट अच्छा है, मम्मी बनाई है ना बेटा, है ना? ये देखो, अब इतना ज्यादा हो गया कि मोर प्लेट ला वो हाथ से मारने वाला है। है ना। तो वो भी हा इडली खात हे, ओला टेस्ट अच्छा लगत होही, तभी जाके वो हा इडली खाए बर बार बार करत हे, है ना? ना बेटा, अच्छा लग रहा है क्या? और मम्मू भी पी रहा है ना? आओ, पानी भी पियत हाबे, गर्मी के समय हरे, इसे करके बार बार हमन हा पानी भी पिला देथन। बाबू, मिष्टी। इधर देखो। तो ये देखो संगवारी हो, कटत हे पपीता हा, तो मीठी हा काटत हे पपीता ला, अपन हा काटहूं ऐसे करके, और डिजाइन में काटे हे ओला, डिजाइन डिजाइन कर ले हे और काटे हे। और देखो, अब दोनों मिलके ओला हे करत हे, काबर की कोई जगह डिजाइन कटे हे, त कोई जगह लो फंस गे होही। हे दे, अब मस्त कटिंग करे हे, करे के ला अब निकलही ना, ओकर बाद पता चलही कि कैसने हे। ते देखो, मस्त ऐसे डिजाइन डिजाइन काटत हे। ये देखो, कैसे डिजाइन डिजाइन काटत हे, तहान ओला खोलबो, इसे कहा डिजाइन वाले खोलबो करके। ये देखो, एकर मन के पपीता ह मस्त डिजाइन में कटा गे हावे, काबर की जो डिजाइन में काटत रहिसे तेला, ये छोटा वाला, छोटे वाले खाबो बेटा हमन ह। तब फिर ये दे डिजाइन से अब कटा गे हावे, अउ वाले ला, छोटे वाले ला कटिंग करत हे, बड़े वाले ह बहुत बड़े हो जाही, तो उतना ला हमन ह खाबो इसे। तो ये देखो संगवारी हो, एमन दोनों बहिनी हा भिड़ गे हावे पपीता कटिंग में। ये देखो मस्त पपीता कटिंग कट ले हावे, अब खाना हे हमन ला ऐसे करके। अउ अभी हमन हा नहा के आए हावन, तो हमर मन के बाल हा गीला हे, काबर कि हमन हा आज बाल धो के नहा हन ऐसे करके, तो बाल मन हा हावे जो हे तो पूरा गीला हावे। तो संगवारी हो, पपीता हा कट चुके हावे। ये देखो, अब हमन हा खाए बर भी लग गे हन, काबर कि अच्छा मीठा अच्छा हावे। ये हा ना, मतलब अच्छा से अउ पकतिस, एकदम नरमी नहीं है, मतलब थोड़ा से हार्ड है। तो पेड़ के पके वाले हरे पपीता, इसे करके तो बहुत ज्यादा ही अच्छा मीठा हावे। तो मैं बोले हूँ कि चलो कटिंग कर लेथन एला। अब फिर पकत ले हमर मन से सब्र नहीं होथे, इसे करके। बाकी तो फल फ्रूट खाना बहुत ही अच्छा लगथे मोला। तो फिर हमन हा कटिंग कर ले हन अउ खाए बर बैठ गे हन। ये देखो, बाबू काम कर रहे हैं ना? खात हन। ओकर बाद ना हमर बाबू ये देखो कोना में बैठे, ये भी। तो संगवारी हो, बहुत सारा कपड़ा मन ला मैं हा धो के इकट्ठा कर डले हावों, काबर कि मैं हा कपड़ा मन ला एक साथ प्रेस करहूँ ऐसे करके। तो बाकी हमर मन के कपड़ा हा तो नहीं लगे प्रेस करे के, तो लगथे सिर्फ मोर पति देव जी के कपड़ा ही लगथे, काबर कि शर्ट रथे और जींस पैंट मन रथे, तो ओकर कपड़ा ला ही ज्यादा प्रेस करके रखे ला पड़थे। तो मैं प्रेस करके कपड़ा ला रख देथों, फिर वो निकाल निकाल के अपन पहिनत रथे। तो देखो, बहुत सारा कपड़ा मन हा इकट्ठा हो गे हवे, काबर कि बहुत दिन से मैं इकट्ठा करके रख ले हूँ। तो मोर बेटी मन हा जो कपड़ा हा सुखाथों, तो मैं हा उल्टा ही करके सुखाथों, तो मोर बेटी मन हा सब कपड़ा ला सीधा करत हावे और सीधा करके मस्त बटन लगा के मोला देत हावे। तो ये देखो, बहुत सारा बेड में ही रखे हे सब कपड़ा मन ला। तो यहीं से सबला उल्टा हे, ओला सीधा करत हे, काबर कि मैं हा प्रेस करहूँ ऐसे करके। तो बहुत सारा कपड़ा हावे प्रेस करे के, तो एमन जल्दी जल्दी अपन अपन काम करन लगत हावे, मतलब मोर काम ला एमन हा करन लग देथे। और एक तरफ अनन्या हा जो कपड़ा मैं हा आज धोए रहे हूँ, तब वो सूख गे हावे, ओला वो हा एक तरफ फोल्ड करत हावे। तो ये सब कपड़ा ला फोल्ड करके वो हा रख दिही, और रखे के बाद में फिर मीठी जो हावे, ओहा अपन कपड़ा, मतलब येला सीधा कर दिही। ओकर बाद फिर मेहा मोला प्रेस करे में आसानी हो जाही, ऐसे करके। तो संगवारी हो, चलो मेहा अपन प्रेस करे बर जात हावों। तो संगवारी हो, शाम के समय हो गे हावे, तो दोपहर में तो मेहा कपड़ा प्रेस करत रहे हूँ, अउ कपड़ा मन ह बचे हावे, ओला फिर मेहा अभी शाम कन करत हूँ, काबर कि बहुत सारा कपड़ा हो गे रहिसे अउ गर्मी के समय हरे, तो एक साथ कपड़ा ला प्रेस करबे तो बहुत ज्यादा तकलीफ होथे, काबर कि खुद हाथ भी ह गरम हो जथे अउ खुद गर्मी लगथे और एक जगह बैठे रहे से बहुत ज्यादा घुटन लगथे। ऐसे करके तो मेहा दोपहर में थोड़ा से कपड़ा ला प्रेस करे हूँ संगवारी हो, ओकर बाद फिर मेहा थोड़ा देर आराम करे ला लग गे हूँ। फिर शाम को फिर कपड़ा ला प्रेस करे ला बैठे हावों, ओकर बाद थोड़ा से अभी देखो हवा तूफान अचानक से, मतलब ये मौसम के कभी भी ठिकाना नहीं रहय, कभी भी कुछ भी हो जाथे। तो अचानक अभी इतना हवा तूफान आइसे कि पूछो मत, और पूरा कचरा मन ह जाके घर अंदर घुस गे। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह कि मौसम ह कैसे हो गे हे एकदम। त ए देखो संगवारी हो, मौसम ह कैसे काला काला हो गे हावे, काबर कि ऐसे लगत हे कि अभी बारिश हो जाही, ऐसे टाइप से। ये देखो, बहुत काला काला हो गे हवे, अउ अचानक से धूप रहिस हे, अउ अचानक से ऐसे काला घटा टाइप से छा गे हावे, अउ बहुत ही ज़्यादा हवा तूफान आइस हे। अउ आए के बाद में जो हमर यहाँ जो ये ग्रीन वाले, मतलब हरा वाले जो पंडाल है, यहाँ ढकाए रहिस हे मंदिर के पास में, काबर कि बहुत ज़्यादा धूप आथे, ऐसे करके एला हमन ह ढके रहे हन। तो ये ह जाके पूरा हवा में फट गे। अब फटे के बाद में देखो संगवारी हो कि दो टुकड़ा हो गे हे, आधा हिस्सा ह ए साइड आ गे हे और आधा हिस्सा ह ओ तरफ चले गे हे। ये देखो, और यहाँ पूरा पूरा अलग ही अलग हो गे हे। ये वाला ह तो ये वाला हिस्सा में ही टंगा गे हे, ये देख, और ये वाला हिस्सा ह ये तरफ से हो गे हे, मतलब ये ह हवा से ही पूरा फट गे हे। तो इतना ज़्यादा हवा तूफान आए रहिस हे। तो संगवारी हो, ऐसी अब हवा तूफान आए के समय हो गे हावे, मतलब ऐसी दिन में हवा तूफान ह ज़्यादा आथे। मई के समय में ही सबसे ज़्यादा हवा तूफान आथे अउ बारिश होथे। कभी भी बारिश हो जाथे, ऐसे रथे। तो अचानक धूप रथे अउ अचानक बारिश भी ह हो जाथे। अउ ऐसे अभी मौसम ह जो हावे, तो ऐसे लगत हे कि पानी, मतलब बहुत जोर से बारिश होने वाला है, ऐसे लगत हावे। काबर कि धीरे धीरे पूरा घटा ह जो है वो ह काला काला छात हावे। तो ऐसी मौसम अभी होत हे। अब पता नहीं कि बारिश हो जाही, एकर भी अभी पता नहीं है। अगर बारिश नहीं होही तो फिर तेज धूप हो जाही। और ऐसी मौसम में बहुत ज़्यादा गर्मी लगथे, मतलब हवा नहीं चल पाए, इसलिए बहुत ज़्यादा गर्मी लगथे। अभी तो कुछ देर इतना ज़्यादा तूफान आए रहिस हे कि पूछो ही मत। और ओकर बाद से फिर इतना शांत हो गे हे कि एक ठो पत्ता भी नहीं हिलथे, ऐसे टाइप से हो गे हे मौसम ह। तो चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो। तो ये देखो संगवारी हो, हमर यहाँ लाए हावे पापा ह भाजी। त ये भाजी कौन सा भाजी हरे, ओला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। ये देखो, ये कौन सा भाजी हरे, ओला जरूर कमेंट करके बताहू। ऐसे तो ये भाजी ला चना दाल में हमन बनाथन, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। तो अभी एला हमन ह तोड़ने वाला हन, बाकी तो ये अभी नहीं बने, बने के ला ये सुबह बनही या फिर देख के बनही कि सब्जी जैसे जैसे हिसाब से रही, वो हिसाब से देख के बनाही। बाकी बहुत ही अच्छा हवे ये भाजी हा, ये देखो। तो आप मन हा जरूर कमेंट करके बताहू कि ये भाजी हा कौन सा भाजी हरे, है ना। ऐसे मोला तो नाम मालूम है, लेकिन आप मन ला मैं हा नाम नहीं बताऊँ। तो अभी हमन हा एला बैठे हावन तोड़े बर, अभी तोड़बो ऐसे करके। तो सुपा में ही रखे हावन हमन हा भाजी ला। अउ काबर कि थैला के अंदर भराए रहिस हे, त ये हा ज़्यादा खराब हो जाही, गल जाही, ऐसे करके हमन हा निकाले हन। अभी एला तोड़ना है ऐसे करके। तो संगवारी हो, बस मोर आज के ब्लॉग वीडियो हा बस इतने ही तक रहिस हे। त आप मन ला ये ब्लॉग वीडियो हा कैसे लगिस हे, ओला कमेंट करके जरूर बताहू। अउ लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। अउ जो नया जुड़े हो मोर चैनल में, वहू हा सब्सक्राइब कर लूहू, जेकर जरिए आप मन के पास में मोर नया नया वीडियो हा पहुंचत रही अउ आप मन हा आसानी से देख सकथो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।